शिवस्तवनं नमः शिवाय शाश्वताय शुद्धाय महेश्वर भक्तानां हृदि वासाय त्रिनेत्राय नमो नमः शिवशक्तिवन्दनं नमः पार्वतीनाथाय नित्यं मङ्गलमूर्तये शिवशक्तिस्वरूपाय ध्यानगम्याय ते नमः शिवताण्डवस्तुति डमरुं ध्वनयन्तं तमोहारकं त्रिशूलं वहन्तं भवस्योत्तमं महाकालरूपं शिवं शङ्करं भजामो भवं भुक्तिमुक्तिप्रदं नमः शिवाय शाश्वताय शुद्धाय महेश्वर भक्तानां हृदि वासाय त्रिनेत्राय नमो नमः शिवशक्तिवन्दनं नमः पार्वतीनाथाय नित्यं मङ्गलमूर्तये शिवशक्तिस्वरूपाय ध्यानगम्याय ते नमः शिवताण्डवस्तुति डमरुं ध्वनयन्तं तमोहारकं त्रिशूलं वहन्तं भवस्योत्तमं महाकालरूपं शिवं शङ्करं भजामो भवं भुक्तिमुक्तिप्रदं नमः शिवाय शाश्वताय शुद्धाय महेश्वर भक्तानां हृदि वासाय त्रिनेत्राय नमो नमः शिवशक्तिवन्दनं नमः पार्वतीनाथाय नित्यं मङ्गलमूर्तये शिवशक्तिस्वरूपाय ध्यानगम्याय ते नमः शिवताण्डवस्तुति डमरुं ध्वनयन्तं तमोहारकं त्रिशूलं वहन्तं भवस्योत्तमं महाकालरूपं शिवं शङ्करं भजामो भवं भुक्तिमुक्तिप्रदं नमः शिवाय शाश्वताय शुद्धाय महेश्वर भक्तानां हृदि वासाय त्रिनेत्राय नमो नमः शिवशक्तिवन्दनं नमः पार्वतीनाथाय नित्यं मङ्गलमूर्तये शिवशक्तिस्वरूपाय ध्यानगम्याय ते नमः शिवताण्डवस्तुति डमरुं ध्वनयन्तं तमोहारकं त्रिशूलं वहन्तं भवस्योत्तमं महाकालरूपं शिवं शङ्करं भजामो भवं भुक्तिमुक्तिप्रदं नमः शिवाय शाश्वताय शुद्धाय महेश्वर भक्तानां हृदि वासाय त्रिनेत्राय नमो नमः शिवशक्तिवन्दनं नमः पार्वतीनाथाय नित्यं मङ्गलमूर्तये शिवशक्तिस्वरूपाय ध्यानगम्याय ते नमः शिवताण्डवस्तुति डमरुं ध्वनयन्तं तमोहारकं त्रिशूलं वहन्तं भवस्योत्तमं महाकालरूपं शिवं शङ्करं भजामो भवं भुक्तिमुक्तिप्रदं नमः शिवाय शाश्वताय शुद्धाय महेश्वर भक्तानां हृदि वासाय त्रिनेत्राय नमो नमः शिवशक्तिवन्दनं नमः पार्वतीनाथाय नित्यं मङ्गलमूर्तये शिवशक्तिस्वरूपाय ध्यानगम्याय ते नमः शिवताण्डवस्तुति डमरुं ध्वनयन्तं तमोहारकं त्रिशूलं वहन्तं भवस्योत्तमं महाकालरूपं शिवं शङ्करं भजामो भवं भुक्तिमुक्तिप्रदं नमः शिवाय शाश्वताय शुद्धाय महेश्वर भक्तानां हृदि वासाय त्रिनेत्राय नमो नमः शिवशक्तिवन्दनं नमः पार्वतीनाथाय नित्यं मङ्गलमूर्तये शिवशक्तिस्वरूपाय ध्यानगम्याय ते नमः शिवताण्डवस्तुति डमरुं ध्वनयन्तं तमोहारकं त्रिशूलं वहन्तं भवस्योत्तमं महाकालरूपं शिवं शङ्करं भजामो भवं भुक्तिमुक्तिप्रदं नमः शिवाय शाश्वताय शुद्धाय महेश्वर भक्तानां हृदि वासाय त्रिनेत्राय नमो नमः शिवशक्तिवन्दनं नमः पार्वतीनाथाय नित्यं मङ्गलमूर्तये शिवशक्तिस्वरूपाय ध्यानगम्याय ते नमः शिवताण्डवस्तुति डमरुं ध्वनयन्तं तमोहारकं त्रिशूलं वहन्तं भवस्योत्तमं महाकालरूपं शिवं शङ्करं भजामो भवं भुक्तिमुक्तिप्रदं नमः शिवाय शाश्वताय शुद्धाय महेश्वर भक्तानां हृदि वासाय त्रिनेत्राय नमो नमः शिवशक्तिवन्दनं नमः पार्वतीनाथाय नित्यं मङ्गलमूर्तये शिवशक्तिस्वरूपाय ध्यानगम्याय ते नमः शिवताण्डवस्तुति डमरुं ध्वनयन्तं तमोहारकं त्रिशूलं वहन्तं भवस्योत्तमं महाकालरूपं शिवं शङ्करं भजामो भवं भुक्तिमुक्तिप्रदं नमः शिवाय शाश्वताय शुद्धाय महेश्वर भक्तानां हृदि वासाय त्रिनेत्राय नमो नमः शिवशक्तिवन्दनं नमः पार्वतीनाथाय नित्यं मङ्गलमूर्तये शिवशक्तिस्वरूपाय ध्यानगम्याय ते नमः शिवताण्डवस्तुति डमरुं ध्वनयन्तं तमोहारकं त्रिशूलं वहन्तं भवस्योत्तमं महाकालरूपं शिवं शङ्करं भजामो भवं भुक्तिमुक्तिप्रदं नमः शिवाय शाश्वताय शुद्धाय महेश्वर भक्तानां हृदि वासाय त्रिनेत्राय नमो नमः शिवशक्तिवन्दनं नमः पार्वतीनाथाय नित्यं मङ्गलमूर्तये शिवशक्तिस्वरूपाय ध्यानगम्याय ते नमः शिवताण्डवस्तुति डमरुं ध्वनयन्तं तमोहारकं त्रिशूलं वहन्तं भवस्योत्तमं महाकालरूपं शिवं शङ्करं भजामो भवं भुक्तिमुक्तिप्रदं नमः शिवाय शाश्वताय शुद्धाय महेश्वर भक्तानां हृदि वासाय त्रिनेत्राय नमो नमः शिवशक्तिवन्दनं नमः पार्वतीनाथाय नित्यं मङ्गलमूर्तये
शिवशक्तिस्वरूपाय ध्यानगम्याय ते नमः। शिवताण्डवस्तुति डमरुं ध्वनयन्तं तमोहारकं त्रिशूलं वहन्तं भवस्योत्तमम् महाकालरूपं शिवं शङ्करं भजामो भवं भुक्तिमुक्तिप्रदं तव नमः शिवाय शाश्वताय शुद्धाय महेश्वर भक्तानां हृदि वासाय त्रिनेत्राय नमो नमः। शिवशक्तिवन्दनं नमः पार्वतीनाथाय नित्यं मङ्गलमूर्तये शिवशक्तिस्वरूपाय ध्यानगम्याय ते नमः। शिवताण्डवस्तुति डमरुं ध्वनयन्तं तमोहारकं त्रिशूलं वहन्तं भवस्योत्तमम् महाकालरूपं शिवं शङ्करं भजामो भवं भुक्तिमुक्तिप्रदं तव नमः शिवाय शाश्वताय शुद्धाय महेश्वर भक्तानां हृदि वासाय त्रिनेत्राय नमो नमः। शिवशक्तिवन्दनं नमः पार्वतीनाथाय नित्यं मङ्गलमूर्तये शिवशक्तिस्वरूपाय ध्यानगम्याय ते नमः। शिवताण्डवस्तुति डमरुं ध्वनयन्तं तमोहारकं त्रिशूलं वहन्तं भवस्योत्तमम् महाकालरूपं शिवं शङ्करं भजामो भवं भुक्तिमुक्तिप्रदं तव नमः शिवाय शाश्वताय शुद्धाय महेश्वर भक्तानां हृदि वासाय त्रिनेत्राय नमो नमः। शिवशक्तिवन्दनं नमः पार्वतीनाथाय नित्यं मङ्गलमूर्तये शिवशक्तिस्वरूपाय ध्यानगम्याय ते नमः। शिवताण्डवस्तुति डमरुं ध्वनयन्तं तमोहारकं त्रिशूलं वहन्तं भवस्योत्तमम् महाकालरूपं शिवं शङ्करं भजामो भवं भुक्तिमुक्तिप्रदं तव नमः शिवाय शाश्वताय शुद्धाय महेश्वर भक्तानां हृदि वासाय त्रिनेत्राय नमो नमः। शिवशक्तिवन्दनं नमः पार्वतीनाथाय नित्यं मङ्गलमूर्तये शिवशक्तिस्वरूपाय ध्यानगम्याय ते नमः। शिवताण्डवस्तुति डमरुं ध्वनयन्तं तमोहारकं त्रिशूलं वहन्तं भवस्योत्तमम् महाकालरूपं शिवं शङ्करं भजामो भवं भुक्तिमुक्तिप्रदं तव नमः शिवाय शाश्वताय शुद्धाय महेश्वर भक्तानां हृदि वासाय त्रिनेत्राय नमो नमः। शिवशक्तिवन्दनं नमः पार्वतीनाथाय नित्यं मङ्गलमूर्तये शिवशक्तिस्वरूपाय ध्यानगम्याय ते नमः। शिवताण्डवस्तुति डमरुं ध्वनयन्तं तमोहारकं त्रिशूलं वहन्तं भवस्योत्तमम् महाकालरूपं शिवं शङ्करं भजामो भवं भुक्तिमुक्तिप्रदं तव नमः शिवाय शाश्वताय शुद्धाय महेश्वर भक्तानां हृदि वासाय त्रिनेत्राय नमो नमः। शिवशक्तिवन्दनं नमः पार्वतीनाथाय नित्यं मङ्गलमूर्तये शिवशक्तिस्वरूपाय ध्यानगम्याय ते नमः। शिवताण्डवस्तुति डमरुं ध्वनयन्तं तमोहारकं त्रिशूलं वहन्तं भवस्योत्तमम् महाकालरूपं शिवं शङ्करं भजामो भवं भुक्तिमुक्तिप्रदं तव नमः शिवाय शाश्वताय शुद्धाय महेश्वर भक्तानां हृदि वासाय त्रिनेत्राय नमो नमः। शिवशक्तिवन्दनं नमः पार्वतीनाथाय नित्यं मङ्गलमूर्तये शिवशक्तिस्वरूपाय ध्यानगम्याय ते नमः। शिवताण्डवस्तुति डमरुं ध्वनयन्तं तमोहारकं त्रिशूलं वहन्तं भवस्योत्तमम् महाकालरूपं शिवं शङ्करं भजामो भवं भुक्तिमुक्तिप्रदं तव नमः शिवाय शाश्वताय शुद्धाय महेश्वर भक्तानां हृदि वासाय त्रिनेत्राय नमो नमः। शिवशक्तिवन्दनं नमः पार्वतीनाथाय नित्यं मङ्गलमूर्तये शिवशक्तिस्वरूपाय ध्यानगम्याय ते नमः। शिवताण्डवस्तुति डमरुं ध्वनयन्तं तमोहारकं त्रिशूलं वहन्तं भवस्योत्तमम् महाकालरूपं शिवं शङ्करं भजामो भवं भुक्तिमुक्तिप्रदं तव नमः शिवाय शाश्वताय शुद्धाय महेश्वर भक्तानां हृदि वासाय त्रिनेत्राय नमो नमः। शिवशक्तिवन्दनं नमः पार्वतीनाथाय नित्यं मङ्गलमूर्तये शिवशक्तिस्वरूपाय ध्यानगम्याय ते नमः। शिवताण्डवस्तुति डमरुं ध्वनयन्तं तमोहारकं त्रिशूलं वहन्तं भवस्योत्तमम् महाकालरूपं शिवं शङ्करं भजामो भवं भुक्तिमुक्तिप्रदम्।